कुछ खाली गाइला बजाइला खाइला और संगीत गाइला और ओकरे बाद जो समय बचेले तो राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव खातिर लगाइला। ये हमारी जिंदगी है, इतना हमारी जिंदगी है। एगो गीत बा गायत्री बाबा का गावल गीत बाज के बिरहा से लेके लोकगीत, लोकगीत से लेके नारदी विधा, नारदी विधा से लेके बड़े बड़े कथावाचक लाखों के भीड़ में लोग आवत लोग। गायत्री ठाकुर मानस हंस के से जन्म भइल बा। अरे करुणा निधान सदगुरु तने बढ़ी रे भाई बढ़ी। निधान सदगुरु करुणा निधान सदगुरु जगत के दाता हुआ। अरे करुणा निधान सदगुरु जगत के दाता हुआ। कैसे? अरे पति के फेर देला, अरे पिततिया के तारी देला, अरे पति के फेर देला, पिततिया के तारी देला। आ श्री भगवान सदगुरु, श्री भगवान सदगुरु जगत के दाता हुआ। भगवान सदगुरु जगत के दाता श्री भगवान। सत से ही सत्ता डोले, अमर जी से पत्ता डोले। सत से ही सत्ता डोले, मर्जी से पत्ता डोले। अरे सत से ही सत्ता डोले, मर्जी से पत्ता डोले। रखिले हला मान सदगुरु, रखिले हला मान सदगुरु जगत के दाता हो। आवे के बाद अब दो लाइन में भाई का हो गई, दो लाइन हमारे तरफ से हो जा। तने हाई सुन ला, तनी चाहित का चाहिती आवे के बाद भैया, आवे के बाद चाहित का चाहिती। मेहरारू को हाथ बात फाकुआ में आइला नहीं, अरे फाकुआ में आइला नहीं। अरे खेती कहानिया में जल्दी से आजा राजा, जल्दी से आजा राजा। अरे चैत के कटनिया जल्दी से आजा राजा, आ चैत के कटनिया में। अरे फगुआ में अइला नहीं, फगुआ में अइला नहीं। खेती कहानिया में जल्दी से आजा राजा, यही चैत के कटनिया में। कोरस बोलत रहा लो, तने हे लो खातिर लाइन बा। अरे अंग अंग टूटे मोरा, अंग अंग टूटे मोरा, अतरत बदनवा में। काहे ना अइला सैया, काहे ना अइला सैया। अरे लौट के फगुनवा में काहे ना अइला।
लौट के भगवाला काहे ना आईला सैया अरे लौट के ए भाई बस करा लो भाई बस करा एक बार तनी ताली बजा के सम्मान कलाकार लोग खातिर ई मत सोचिया लोग कि हाई ले ले हई त लेके चल जाई अब भाई हम बांध के चलल हई घर से आज देखब आ तब ले देखब कि जब ले पेट ना भर जाई तब ले देखब एक बार ताली बजा के चाहिए कलाकार खातिर बहुत बहुत धन्यवाद होली तनी से बढ़ जा भैया